हुआ चिंटू? क्यों इतना खुजा रहे हो? क्या हुआ? ये तो तर खजुवाई एखर। ये बाल कटवा के आए। बाल कटवा के आए संगवारी हो, तेकर सेती खजुवात हे बिचारा। नहा ले बेटा, अब एला नहवा देथंव मैं, हाँ। बाबू लेके गे रिहिस, ओखर बाल ला कटवा के लाए हे। अउ ये सब नाश्ता करत हे, मैं भी करत हूँ एदे चना। तो संगवारी हो, चिंटू बाल कटवा के आइस हे, त एला एदे नहवाइस बाबू ह, अउ एला अभी तैयार नहीं करे, कपड़ा बस पहिनाए हंव। अउ हमन एदे नाश्ता करतेच हन, मोर नाश्ता अभी तक सिराए नहीं हे। अउ इखर सबके हो गए नाश्ता, अउ ए सुवासा ला भेजत हंव मैं मड़वा बर, मड़वा छाए बर डारा लाही। त इमन सब कोई जात हे, अउ मैं बाहर अभी नहीं निकल सकंव, आप मन ला बाद में दिखाहूँ, इमन ह डारा लेके आ लिही त, है ना। अभी चिंटू ल धरे बैठे हंव, एखर आँखी में शायद पड़ गे रहिस साबुन ह, त रोवत रहिस हे, त एदे आँखी पुपू डाले रहन बेटा। चिंटू बाल कैसे कटा बेटा? एदे, एदे। चिंटू बाल कैसे कटा बेटा? नहीं बता दे। ये। चल बाय कर दे। मेरा मिसेस खा ले ना, मैं नहीं खा सकत। तो फिर बाद में मिलबो। हाँ नन्हे, देख सकथा लइका मन के मेला झमेला। अच्छा लगत हे लइका मन ला देख के, घर भरे भरे लगत हे अभी। सब एती खेलत हे, मोर लइका का अलग खेल चलथे। आय दे। नन्हे, नन्हे मुन्ने बच्चे, नन्हे मुन्ने बच्चे। तुमन का खेलत हा? गुदगुदाए वाला। दुर्गा गुदगुदवात हे दुनों परी मिलके। नन्हे देखत हे। अउ मोर बेटा ह ओती बर। ए ह का बने हे? ओदे का खात हे? ओ, ये बेंदरा बने हे, हुप, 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 हुप कहत हे, पेड़ में चघत हे ओदे। क्या हुआ बेटा? क्या हुआ? क्या हुआ? क्या हुआ? यू। नन्हे मुन्ने मिठू। लागही तुहर माँ। हैं? साड़ी सलवार सूट में चाहिए। ए दे, एक गाड़ी डारा धर के लावत हे इमन ह मड़वा छवाए बर। अउ आज बोरे बासी दिवस मनात हे संगवारी हो, ओखर बर ए दे जीतू हर ओई डहर ले आमा टोर के ला हे। वाओ, क्या साइज हे आमा के ना, एकदम बड़े बड़े। गिरा गिरा के इतना मेहनत करे कि पूरा मेहनत हे, मेहनत कही तो मेहनत करे बिना कुछ चीज नहीं मिले। अउ ला हे तो बने कन ला रही था। हाँ, बोएमा आफर के हो। ये दो गिर गए, ये दो गिर जाते। पेड़ ले टपकथे कहे। सब लबेदम गिरे हे माँ। ले तुम, लकड़ी उकड़ी बारी लो। बोरे बासी दिवस हे, त आज बोरे बासी अउ आमा के चटनी बनही संगवारी हो, त ओही खाबो आज। सेरेलेक खा। ए, मुतरू। आउच। ए, ये देख गिर गया। गोरिल्ला अंदर में होही, मोला का पता। अम्मा ह छिलत हे। चेर बंधा गे हे अउ मा। मोला का पता। का मा? पहुना आवत हे का तू? कहाँ पहुना आवत हे? आ, तो बताबे कोने तेला? नहीं जाना मैं। ये कैसे गोठियाथे गा? ऐ, चल रहा है चटनी पिसाई। मस्त खुशबू आवे। हमर चटनी पिसात हे। बोरे बासी खाए बर। खाना हम खाए बर काम आही। भात हम करेला बनत, दाल बनत हे, त हमर भातों में खाए के काम आही। करेला बनत हे, करेला हम नहीं खान, दाल करेला, दाल अउ आमक चटनी खाबो। पिसा गे लगभग। ए, लइका मन खूब खेलत आज। अरे तेरी के। एला काबर देखा? पीसे के बाद मोर हाथ में तेला मैं चाटत हूँ संगवारी हो, जूठा नहीं करे हूँ। ए, चल। मत देखते हैं, दादा चाहत हूँ देखते। चल, बाय बाय। बन गए। ये दे अम्मा खाथे बोरे बासी। आमा के चटनी के साथ। आमा के चटनी। आमा भी परे हे। हैं? आमा भी परे हे, लाल गोंदली के साथ बोरे बासी खाना है हो, ऐसे कैसे? आलू। प्याज। ठंडा मतलब बोरे बासी। रात कन के ला बासी कथे, अउ तुरंत बोर के खाबे तेला बोरे कथे। ए दे अभी आगे। ए, दिखत हे का? दुल्हन लोग के बाप कस दिखावत हवे, जूता, सूट, वूट। हाँ, समझे ला नहीं माना। भैया केसरी मोला रोजे देवे गारी, अब बोलो मैं। ये हम बिहार में शामिल हुआ थे तो वहाँ जाते दूसरन के। का चीज पर? हम जगह जगह हम बुता कर ले, कपड़ा रख ले लाए। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हमू मन सब बढ़िया हन। देख तो श्वेता, ये सब तैयार होथे संगवारी हो। जैसे कि आप मन ला पता है कि अक्ति ए, तो पुतरी पुतरा के बिहाव करत हन हमन ह, तो आप मन ला भी अक्ति के बहुत बहुत बधाई हो। तो हमन सब बहुत खुश हन संगवारी हो। लइका मन देखो फिर से तैयार होथे सुवासिन सुवासा बने बर, है ना? तो ले मैं सुवासा। ए हर साल सुवासा बनथे। ए, सुवासिन। नहीं, पिछले साल वो नैना सुवासिन बने रहे, मैं सुवासिन। हाँ, ये सुवासिन बने रहिसे, लेकिन 2 साल हो गए हैं। सुवासा बने। सुवासा बना तो संगवारी हो, कम से कम पुतरी पुतरा के बिहाव 3 साल तक करना चाहिए कहिथे, तो यह तीसरा साल है संगवारी हो। तो मौसम तो आज बदली है, लेकिन हाँ, गर्मी, गर्मी, उमस, मौसम जैसे बदलथे तो उमस रहिथे, गर्मी वही वाला। हाँ संगवारी हो, वीडियो ल देखा हमन ला। उल्टा पहिने साड़ी ल देख लो। लाइक करो संगवारी हो हमर हाँ, वीडियो ला। एखर दांत ला लाइक कर ले संगवारी हो। कोई बात नहीं। हम का करन? तो वापस करही ना, तो चिंता मत कर, एखर दांत वापस हो जाही। तो ठीक है संगवारी हो, अभी ना मैं हाँ तो हो गए हाँ तैयार, ओहू मन होवत हे। ओहू मन मतलब नानू मन, अम्मा हाँ, अम्मा के साड़ी बस पहिर लिस, ओकर हो गए। मैं चूड़ी नहीं पहिने फिर से। चूड़ी के यादे नहीं आए मोला, तो थोड़ा थोड़ा कुछ चूड़ी पहिरहूँ जात हाँ, है ना। तो कुछ चूड़ी कहिथँव जी, कोनो रंग के मिल जही त, हाँ, लाल रंग के हवे मोर पास, वही पहिरहूँ। तो चला फिर थोड़ा देर के बाद फिर आप मन से मिलबो। ये मुँह ढाँक लिस, हमू मुँह ढाँकबो। देवा, कौन कौन पहिरे मुँह ढाँक के देखावा। दिखा दे जिगरी। तो संगवारी हो ना, हमन कुछ सिंपल से एखर सेती तैयार होए हन कि गर्मी में हालत खराब हो जही। फिर बाहर में तो शादी के कार्यक्रम ह होना रहिथे, जैसे कि चुलमाटी हे अउ देवतला है ना, तो फिर वो सब काम ह तो बाहिरे में होना हे। नहीं आवे वो धीरे धीरे, धीरे धीरे दुर्गा ला खींच धीरे धीरे। तो ओकरे सेती ना लहंगा उहंगा या फिर कोई वजनदार कपड़ा पहिन के, पूरा ज्वेलरी पहिन के तैयार नहीं होए हन, सिंपल से तैयार होए हन संगवारी हो। का चीज? नहीं। ठीक है, फिर बाद में मिलबो, है ना? बाय बाय।